मेहनत से अमिताभ बच्चन बनता है कोई, लेकिन किस्मत से अभिषेक बच्चन बनता है। बीते दिन कोलकाता में एगो स्टेज प्रोग्राम रखे खेसारी यादव के। भैया उजा जाके जौन दौड़ले बड़ा नु एकदम मार्केट में आग लगा दिल बड़ा। तार होतना डिमांड हो, कोलकाता बंगाली भाषा बोलल जाला जहाँ उजा तार हाथना डिमांड गाना के भैया झुमा दिल, पंचम लहरा दिल। अगर केहू बा नु भोजपुरी के शान तो ट्रेंडिंग स्टार खेसारी यादव बा। काहे कि भैया जौन तू स्टेज पे झुमा देवेला नु केहू से ना हुई, ना पवन सिंह से, ना शिल्पी राज से, ना रितेश पांडे से, ना कल्लू से, केहू से ना हुई। जौन तू गाना गा देवेला आ झुमा देवेला जितना केहू से ना हुई। जौन कि स्टेज प्रोग्राम तू तारा के एकदम जहाँ जाला स्टेज प्रोग्राम करे तहाँ तुम रच देवेला इतिहास। मेहनत से अमिताभ बच्चन बनता है इंसान, किस्मत से अभिषेक। एगो एग्रीमेंट में तू ऐसा फंसल बड़ा कि क्या कहे के। खेसारी भी अपना जुबान खुद कहत रहन कि हमारा भी दूगो इंटेलिजेंट हो सन पढ़े वाला, आ हमारा के बर्बाद करके चल गए सन। हेने साइन करवला सन, ओने साइन करवला सन। खेसारी भी कहत रहन कि हम पढ़ल लिखल ना हुई, लेकिन हमारा के हे साइन में करवा के हमारा के बर्बाद कर दिला सन। उ के बा हम बताओ तनी। एगो बड़ा विवेक सिंह, उहे विवेक सिंह जो पवन खेसारी यादव के मैनेजर रहन, आ एगो बड़ा अखिलेश कश्यप। वो कहा है कि बहुत तेज है, लेकिन खेसारी यादव के एग्रीमेंट में साइन करवा के बर्बाद कर दिला। तो खेसारी यादव उहे खेसारी यादव जौन कि महीना में 15 गो गाना एगो दूगो फिल्म जरूर आवत रहे, लेकिन आज एग्रीमेंट के चक्कर में खेसारी भी भावुक होकर कहत रहन कि हमारा के दूगो फंसा दिल बड़ा सन, हमारे से गाना नहीं निकल पावत। हम कौन म्यूजिक निकाली, वैसा एग्रीमेंट में फंसाइए दिल बड़ा सन। आ खेसारी भी के एगो और गाना आइल बा, बैक टू बैक गाना आवता राम जी पर, जौन दिलेर मेहंदी गोइलर हन गाना, वह गाना आवता खेसारी यादव के अपन आवाज़ में, अपन स्वर में। तो यूट्यूब पे आगे बा, जाके प्यार दलो खेसारी यादव के, एकदम भरपूर प्यार दलो।